संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 4 बज के 46 मिनट, 47 मिनट हो गए हवय। अउ जस्ट अभी हमन आए हन छत म, अउ आज हवय नया साल। त नया साल के आप मन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं, है ना। तो अभी हमन ह छत म आए हन, दीदी, चिंटू, एती डुग्गू, ओखर मम्मी आत हवय, है ना। आगे ऊपर, आगे चलो। गंदगी तो देखो। हाँ? गंदगी तो देखो। हाँ, तो फिर चलो, अब बाद में मिलथन आप मन से। एती बर साग सब्जी लगे हे दे। ओ, पानी डालत हे अम्मा। ता सिटकिनी लगा देस का? बंद कर दे अम्मा। भैया सुते था। तो बंद कर दे बस। खोलिस का? चल बाद में। तो संगवारी हो, आज हवय 1 जनवरी अउ आज हवय पायल दीदी के बर्थडे। त अम्मा ह ओही खुशी में एती बर चॉकलेट बांटत हवय। दूधी ठा खाथन भाई हमन, दूधी ठा खाथन। हाँ, सही में? एकात वाला नहीं चला। अरे, हम तो नहीं जानत रहन, देखा। ये दे, अभी पिकनिक में गए रहे, नहीं तो झूला झांकड़ी में। न्यू ईयर के पिकनिक भी मना के आ गए वहाँ। वाह, वाह, वाह। एती बर बैठे। रुको, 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 हाँ। हैप्पी न्यू ईयर नहीं बोला? Happy new year. दे, दे, भाई, अब हाथ ना मार। पायल दीदी का। काकर बर्थडे? हैप्पी बर्थडे पायल दीदी। हाँ। हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे पायल। ओहू के विश कर। हाँ, हमार पायल बेटी के आज जन्मदिन है और नया साल, तो दोनों के गाड़ा गाड़ा बधाई। बधाई। एवं शुभकामनाएं। और वही शुभकामना मीठा करे बा, मैं चॉकलेट बांटा था भाई। चार चार ठो, तीन तीन ठो देवत हे ना? गिन के। चार ठो दिस के तीन ठो दिस हे? चार ठो लिया। चार ठो दिस हे? ना, ये वाले, वो वाले नहीं। हम रिपोर्ट कर देंगे। हाँ, चला। रिपोर्ट कर दब ना हम। एक बोरी धान दे देता। देखा था। तुरंत धान देबे, एक बोरी। और बजरंगी, बजरंगी, कौन कौन लेता है, तो हम भेज दे। आओ, एती बर खाना पीना भी बना, सब्जी बन गए, मुनगा आलू के सब्जी बनाए हन। जाला बंधा, बंधा गे। आओ, एती बर ध्यान न चढ़ाओ। संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 10 बज के 2 मिनट हो गए हवय। और चिंटू, मैं क्या बना रही हूँ, इधर देखो पहले। हाँ, क्या बना रही हूँ चिंटू के लिए? चिप्स। कौन सा चिप्स? आलू का चिप्स है ना? तो हमन एती बर, मैं चिंटू आलू चिप्स बनाथन। एती बर ले लिए हन बड़े बड़े आलू। साइकिल का टायर निकाल दिया। मेरा है ना, मतलब और पहिया। बनाबो ओती बर अम्मा चनौरी भाजी, कल टोरे रिहिस तेला सुखोत हवय। तो चलो फिर बनाथन, ओखर बाद फिर आप मन से मिलबो। संगवारी, एती मैं चार ठो आलू ले ली हूँ, एला पहली मैं ह छील लेथव, छीले के बाद फिर अब मोला जो डिजाइन चाहिए, सिंपल चाहिए तो सिंपल वाले में, थोड़ा डिजाइन वाले चाहिए तो डिजाइन वाले में मैं एला निकाल लूँ, मतलब कद्दूकस नहीं करा, है ना, ऐसे घिसूँ तो अलग अलग से निकल जाही, वो आलू भजिया कस निकालूँ तो। तो चलो फिर करथन, ओखर बाद फिर आप मन से मिलथन। एती बर पानी रख लिए हवा, काला पड़ जाही, तेखर ले जल्दी जल्दी निकाल निकाल के पानी में डालत जाबो, फिर ना बनाबो ओला। तो संगवारी हो, एती बर आलू ल मैं ह कद्दूकस कर लिए हव, है ना? अउ एती बर पानी चढ़ा दिए हव, एमा थोड़ा सा नमक डालूँ। ऊपर में क्या करोगे बैठ के? देखूंगा क्या क्या है। नहीं, जल जाओगे। नहीं तो ना, जलूंगा ना। एमा थोड़ा सा नमक डाल दूँ, ओखर बाद फिर डाल के थोड़ा सा उबालूँ, फिर सुखो देंगे। फिर सुखा के, फिर फ्राई करके, फिर थोड़ा सा नमक और थोड़ा सा हल्दी मिला देंगे और खा लेंगे। पैकेट में डाल के खाएंगे। हाँ, ठीक है, रख दो पैकेट को वहीं। मैं यहाँ ही रख लूँ। ठीक है, ठीक है, इसी में डाल के चिंटू को दूंगी, ठीक है? प्लीज, ठीक है। कुछ नहीं है फ्रिज में, ठीक है। संगवारी हो, एती बर मैं आलू डाल दिए हव, थोड़ा बॉईल होथे, मैं नमक भी डाल दिए हव, थोड़ा सा पकही ना, ओकर बाद फिर एला उतार के पर्रा म करके फिर सुखाबो, फिर ओकर बाद शाम को फिर एला खाबो हमन। संगवारी हो, एती उबल गे आलू हे, एला मैं ह सुखो दे हव पर्रा म करके। दे, एहू डहर एक ठो सुखाथे, एक ठो एहू डहर, है ना, फिर सूख जाएगा तो इसको शाम को फिर फ्राई करके हल्का से मिर्ची उर्ची मिला के फिर खाबो। नमक तो इसे डाल दे रहे हव। संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ घर। एती बर गरम पानी करत हवय। मजा आ गया संगवारी हो, बस्तर ट्रिप। संगवारी हो, मैं आए हँव अपन बारी में देखे बर, खन के गे रहे ना। माल आलू लगाबो कहिके, अउ घुंघुर ल तो देख सकत ह संगवारी हो, केतका बरसत हे ओती बर, दिखबे नइ करत हे, बहुत ज्यादा घुंघुर बरसत हवय। ठंडा हे हमर यहाँ बहुत ज्यादा। चलथन। देखा संगवारी हो, गाजर के हलवा बने हवय। एती बर तोहर मामी बनावत हे सब्जी गटगुठिया वाली के। अउ मैं हा आज हा संगवारी हो बस्तर ले अभी सबेरे के आए हव। अउ नाश्ता में बने हे गाजर के हलवा खा लेथव मैं हा। ठीक है संगवारी हो, अउ एती बर पूरा बगरे हे टमाटर धनिया मन ह, अउ ओकर छिलका मन, ओकर राहेर बटकर अउ ठेलका के। तो संगवारी हो, अभी सुबह के कितना बजे है पता नहीं। अभी चिंटू के नाश्ता पानी कर, बिस्किट खत्म हो गया ना बेटा? एकर बर अम्मा बिस्किट मंगवाए गे हवय। अउ एती बर बनत हे भाजी, अभी पके नहीं हवय। अम्मा बिस्किट लेके आ गे। अउ एती तुहर मामा पीसत हे चटनी। सिल लोढ़ा के स्वाद लेवत हे। अउ मैं एखर बर बनात हव चीला एती बर। अभी भात जस्ट पसाए हव, तावा चढ़ा दिए हव, घोले नहीं हव, घोले बर नहीं बोला। तो चलो फिर बना लेथन, ओखर बाद फिर आप मन से मिलथन। जय जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। अउ आज हमन खाबो संगवारी हो नवा चाउर के चीला। अइसने जल्दी जल्दी झटकन चटनी ला पीस डारी हे जी, है ना जी? कइसे? अब मैं बइठ गे, बना बना के दे दही खात जा। मैं अइसने करथव संगवारी हो, एती बनते जाए गरमे गरम खाते जाओ। बड़े कर ना। नहीं यार। अरे बड़का बनाए कर। अभी शुरुआती छोटे कर, टूट गया। हिम दे दे, हिम रखा जाए। अरे वो नहीं रखला। चीला ला? नहीं। तो कामा रखबो, हिम दे दे। कहाँ ले? ओमन ला ले आना। आ, ओहिम देबे त का होही? हाँ, दे मत। दे मत लिया। अउ टमाटर ले मत धोए हे, तेल पानी यही मेरा रखाए छे। अभी जतनाए नहीं है। इसमें पड़े हे। फिर जतनबो ना। हाँ, देखे जाए का स्थिति है संगवारी हो चीला के। देखा। हाँ, ठीक। देखे, ऐसे बनता है क्या कभी दिल बाती दीपक जलता है। ऐसे पलटथे ना तो अच्छा लगथे संगवारी हो चीला है। देखे है कि नहीं? काबर हंसत है? हाँसत हवय इमन ह, अउ महूँ इखर संग म हाँसत हव। तो गाना सुन के हंसी। का गाना गाए हो नानू, बता। क्या कभी दिल बाती दीपक। कौन सा मतलब से गाए तेला बता। मैं खुद नहीं जाना संगवारी हो, मैं का गात रहे हो, का गात हो, तेन नहीं पता रहिस हवय। तेखर कारण मैं गा दिए हव। तो चला मोर साथ आवा अउ चाला के कहत हव, चीला के आनंद लेहा संगवारी हो, ठीक है ना। बिहनिया बिहनिया ले मुँह ले आय बाय निकलत हवय। संगवारी हो, एती बर चीला बन गे ठो, अउ खात भी हवय। पापा ओती नहा धो डरे, पूजा करत हवय। मजा आ गे संगवारी हो। एती बर एक ठो डाले हव अभी। ऐसे लगत हे बस्तर घूमे ले ज्यादा आनंद ही चीला खाए में। त काबर गे घूमे ले, फिर नहीं जाना रहिसे। चीला बनवा बनवा। सील लोढ़ा म पीसे चटनी। ऐसने पीसना चाहिए चटनी ला, तभे स्वाद आथे। अउ फर धनिया ठंडा के दिन में। 4000 रुपया वाले तो एकदम पतला रहे ना। मैंने बोला था कि वो लाला बदली, लाला बदली। नहीं, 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 कल शाम में जब हम लोग अंदर में बैठे थे, आप, मैं और मॉम करके, तो आप बोले थे, "मैं सिगरेट पीता हूँ।" नहीं, वो लाला अली का बात कर, अच्छा। तो ये क्या कर रहे हो? ये क्या? ये तीन ठन लइका दे, 13 जना, अउ कोई का तो सिखा के नान नान बहुत मुसवा सन। का, का? मादा चीता हे गा, बच्चा पैदा करे। कानन पेंडारी में। कानन पेंडारी के नो हे, अभी भोपाल हे। भोपाल, मध्य प्रदेश। हर संगवारी हो, मैं हर तुहर मन के कटप्पा मामा, अउ ए हरे तुहर मन के मामी। अउ आज हमन बनावत हन संगवारी हो मसरी के साग। हैं? मसरी के साग, मसूर के साग। क्या रखे हो? तो किंडर जॉय भी डाल दो ना, बहुत मीठा लगेगा। इसी में डाल दे, इसी में डाल दे। दो, मैं उसको खा लेती हूँ, दो। इसको मैं खाऊंगा। ओ नो। आप तो किसको दूं मैं? यही मन पियत हे चाय, अउ चाय के साथ मैं खाऊं संगवारी हो अंगाकर के रोटी। सब मुझे मार के भगा देंगे, सिर्फ खाना बनाना। अंगाकर रोटी खाऊं। अउ ई मन ह ए दे गिर के देखात हंव मैं, ई मन खावत हे टोस्ट। फिर अभी वो तोर बर रोटी रखे है ना, हमन टोस्ट खाएं सोच। मया। मया। यस। और हम चाय पिए हैं। हम चाय पिएंगे। चिंटू तो कुछ भी नहीं खाया है तो हम पतलहा चटनी खाएंगे। बताओ। गेम है आपके पास? हाँ, मेरे पास। फालतू काम नहीं करता। ठीक है संगवारी हो, मैं खा लेता हूँ, ओकर बाद आप मन से मिलता हूँ। हेलो। बहुत ही सुंदर यहाँ पर भागाओं के द्वारा, इसी के साथ भागाओं एक अंक अर्जित करते हुए भागाओं का खिलाड़ी भागाओं के मैदान में इसी के साथ भागाओं का अंक, 2 अंक, भागाओं का खिलाड़ी भागाओं के मैदान में पकड़ने का प्रयास। इसी के साथ 2 पॉइंट भागाओं के खिलाड़ी। तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम में है ना, अउ मैं एती बर सब्जी सुधारत हव, अउ साथ म पापा अम्मा ह गाँव गे रिहिस हे, त आगे हे, किरना गे रिहिस हे मितान पापा मन गाँव। त एती बर खाई लेके आए हेवय गरम गरम मस्त भजिया, लेकिन खवैया कोई नहीं है, काबर के ना सब नाश्ता पानी करे हन। मैं इडली बना रहे हूँ, त ओही ला खा लिए हन, त पेट हमर भरे हे, त नहीं खान। अउ तुहर मामा क्रिकेट म माते हे, त ओहू नहीं खाओं कहि दिस, लगा रहे हन त फोन। त एखर मैं ह सब्जी बनाहूँ, खट्टा सब्जी। एती बर गोभी, आलू, मटर के सब्जी भी बनाहूँ। अउ एती बर लाय रिहिस हे अम्मा ह संतरा नोहय, अटर्रा अउ मुरई लाय हेवय। अउ साथ में ही चना, त मुरई ल देखात रहिस हे, मस्त मोटा मोटा बड़ी बनाए के लायक हेवय कहिके, है ना। तो ये सब ला देखत रहेन, लेकिन बड़ी नहीं बनाना, ओखर सब्जी बनाबो, है ना। अउ एती बर अटर्रा अउ मोर सब्जी भी बनत हे एती बर, पकत हेवय। तो चलो फिर। कर करके करो, करो के बनावे बढ़िया। एक नंबर हे अटर्रा। तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम हो गए हे अउ सब्जी बन गे हे सेमी आलू के, अउ एती बर भात ला चढ़ाए हव, ओखर बाद फिर एती बर बनाहूँ मुरई के पराठा, है ना। मुरई ला कद्दूकस करके दे रख लिए हव, एमा पानी वानी निकालहूँ, है ना। अउ एती बर आटा सान के भी रख लिए हव, है ना। तो चलो फिर पहली खाना बना लेथव, काबर के बाबा स्कूल भी जाही तो लेट हो जाही, ओखर ले अच्छा पहली खाना बना लेथन, ओखर बाद फिर नाश्ता पानी करबो हमन ह। चलो फिर बाद में मिलथन आप मन से। एती बर मोर अन्ना आगे हवय, पैना भर देथव जल्दी से।